अरे का करी है बालम बेचारा पीपर तर मारब नजारा हो। वाह इधर राम कला के यहाँ के है ठीक है। हाँ बढ़िया से पैकी है कौना के घर के हियरी। अरे राम ही बताव तो हिंका के घुसा दिहल। हे भगवान हे भगवान। ए तू केकरा घर के हाउ? सूखा के घर के हाउ। बताओ तारा के में के कह देला सा में आवे के सुना ना। हेने निकला बताओ ऐसन लोग जब पाकी में दौड़े लगी तो हमनी के का होई। आओ तो हाथ पकड़ आओ। अरे राम राम बैठा इज्जत से बैठा। तू तो तारे के क्यों में कह देला से जाएगी बैठा। बाप रे बाप बतावा है सब गोड़ गांदा हो गई। एक सेकंड रुक जा। बाप रे बाप। अरे राम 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 का करता नहीं रह दे। अरे सब है गांदा हो गई बा गोड़ तो वो आगे कर आगे कर। काम ना करली तो खाइल जाई का। अरे खाए खाते थी हम बानी नु अभी हम देखो हम देखनी आता हमें करेजा पर लागल है कि बुझा कि मैंने हाजते ठीक से धोइल बा कि ना। बाप रे बाप ऐसा काम चोर हमें सब बताओ है। हटनर ऐसन लोग के बताओ पाकी में बस बढ़िया है चुपचाप बैठे के बा। हाँ बाप रे बाप। ए बुढ़ाऊ ऊ ना रोपी ऊ ना रोपी मैंने ई धान रोपी है। इनका लाइनिया क्या रोपी? अरे मत इनका लाइनिया क्या रोपी हम रोपे आवा रोपा आवा का रोपा। साले बुद्धि में तू लगे फॉर्च्यूनर जन बा कोची पर दौड़ा दे तारा लोग। हम जाना तुरत ल तू हने जाना तुरत नहीं घबरा लो मत चला अपन काम कर जन बाकी हो रही हम बानी। अरे ता इनका लाइनिया के रोपी है इनका हम बानी नु हम रोपे आवा तो रोकई के पहले तनी रेस्ट कर लेवे द रेस्ट कर ले। राम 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 हई हाथ देखा हो। ए बाप रे बाप अब धोवा दी का हाथ हो। रुक जी एक सेकंड। हाँ बाप रे बाप हईली हाथ सूखा के घर के हाउ। बाप रे बाप ओ हाँ बढ़िया से तनी रगड़ा इस साला फॉर्च्यूनर कच्ची पर दौड़ा होता है साला। एक के जीवन में फॉर्च्यूनर देखले बड़ा साला रे जीवन में फॉर्च्यूनर देखले बड़ा सा। टाइल्स नहीं लगावा था खेतवा में। ए साला टाइल्स खेतवा में लगवा होती तो तारा के काहे के बोलवा होती। अबे टाइल वाला नाटक करतला हमनी जना तुरतला तू नाटक करते सारे फॉर्च्यूनर देखले बड़ा दुनिया में कब आज ले जाना तुरत नहीं। ए तू बैठा ना हां तो ऊ कहीं रोपतिया जाके बैठल बिया। अबे हम चल जाई। ए बुढ़ाऊ रोपाई इना रोपिए तू रोपबा ना के तू रोपबा हम रोपे हां तो रोपा हैं हां रोपा तू अपन रोप ना हैं बतावा हाई दे आज जाता धान रोपे हैं तू लोग एठी कइले बड़ा लोग खेलवाड़ हैं ना तो उनका दे या हमनी के दे ना या हैं बुढ़ाऊ बैठा के उनका गोड़ धोवा तड़ा। क्या ए किनारो रोपाई दबा किनारा ना रोपाई तो कहाँ जाके हम पेड़ पर रोपी मर दे। हाय पहिया के रोपी हाय पहिया के रोपी पहिया रोपाई नू तू का चिंता पड़ बड़ा सुन ले तरह के कह दे तनी सारे सांझ का ले के बनू। हां तो पैसा पे ले आइल बानी के पैसा पे हम दुगना पैसा दे देब तरह के हो गइल नू। अरे अब ज्यादा ए आओ लोग पानी पीवा आ गइल बा। आओ चलो पानी पी लो। है ठंडा है ठंडा पानी चिल्ड एकदम ले आइल बनी। हाँ तू हैला पकड़ा हैला कैसन बाटे बढ़िया बनू।
ए बुढ़ाऊ का हम चाना खा जाई आय? अब समोसा खाई ना तई आदमी है तो समोसा खाते तू घोड़ा हो चाहे घोड़ा चने खाला हमनी घोड़ा बानी के काम करते नहीं तब काम करता नहीं तो काम करबो तब तो चने नु खइबो चना कौन खराब चीज है 36 कैरेट गोल्ड 36 कैरेट गोल्ड है आँखिया पर चांदी के लेप लागल बा बुझल रुपया ना डॉलर ला एक झोंका और मारो जानते रहो लोग ये बुढ़वा के हाले बेटी मर लिया तब एक छिछड़ापन जात नहीं थे अच्छा बनू आ ठंडा पानी तारा खातिर रखले बनी एकदम हैं हाँ ठंडा पानी से एकदम लेल बनी टीवी में से एकदम अंगूरियों कट लिए तो कोनो बात ना हैं तहार भैलू इलो नहीं के बुझत हम नु बुझत नहीं ए साला बंडा मुरुका बुझिए से तार भैलू ए खा लो चलो खा लो तो चलो लो अरे बाप मोबाइलो रख ले भी है अरे भाई जी प्रणाम गोड़ लगतनी ना ना आइल बानी न है का रोपतनी जा तब तक यहाँ का चाचा जी बानी न तब कहनी है कि तू आवा है ने तू मत रोप अरे चाचा जी कहती अरे माई ए चलो रोपो चलो पालतू वाला काम चलो रोपनी में चला ए बतियावे काटी बैठल बारू चाचा जी का कहनी ए अच्छा ठीक बा चल तनी चाचा जी कहनी चाचा हई चलो उतरा चला इस साला भैलू देवे लायक नहीं के ए साला सेमर के फूल हवे से सेमर के में सुगंध नहीं के सेमर के फूल में सुगंध नहीं के कहीं देखा ही के लाल ए साले ए काम ना धाम का दो नाम साले कुकुर साले सेमर के फूल सुगंध के ठीक है ना कबे से समोसा खियाओ तन चाचा अरे का चाचा है का हो चाचा का अरे फुलवा सूंघ लिया ला अरे साले अभी खटिया चला के मारब साले तू ही सूंघा ना साले फूल अरे आवा साला पेमेंट रुक जाई कह दे तनी अरे फॉर्च्यूनर के उतार देना ला किचन में मास्टर अरे लिया जा राम राम सलाम जय हिंद नमस्ते आप सबके सेवा में तत्पर फेकू बाबा है ना हम आनंद मोहन आप सबके प्रणाम कर रहल बानी और हम बता रहल बानी कि आप सब खातिर कॉमेडी जोन बनेला आपके मनोरंजन खातिर बनेला और आप सब खूब कॉमेडी देखी खूब हंसी या खूब खुश रही खाली यूट्यूब पर जाई फेसबुक पर जाई कतहीं खाली लिख दी आनंद मोहन कॉमेडी बस ये लरछा आ जाई आ खूब देखी ना पूरा परिवार के संगे देखी खूब हंसी आप हंसी ले तो हमरा बड़ा अच्छा लगेला रुआ देखी ई वीडियो रुआ देखबे कैनी है ई नया सीजन के बढ़िया वीडियो बाटे आप सबके मनोरंजन खातिर आ ओकरा के सब्सक्राइब नहीं कैले चैनल तो सब्सक्राइब कर दी शेयर कर दी कि रुआ माध्यम से और लोग जौन बाटे हंसो लाइक कर दी आ खूब हमरा के आशीर्वाद दी हमरा टीम के आशीर्वाद दी तो फिर से प्रणाम जय हिंद नमस्ते।